जहिया से गईल बाटे गोदी में खेला के लइका तोहरे के पापा कहता, हमरा सैया जी के चाचा कहता, हो लइका तोहरे के पापा कहता, हमरा सैया जी के चाचा कहता। मलकान खाली डांस करबै गाने गाबै कि घर के हालो रोजगार आ रहते? कथी हम घर के हाल रोजगार करिए? हैं घर में जो एक आवा बर्तन छे धोइले सब जे भर दिन ठुसलकै हन आंठ काठ होनाइ फेकल छे से के धोइतै? तू धोबी और दोसर के धोतै? माय जे हम धोइबै तब ने त की हम धो दियौ? तू ने त की हम तोर धो दियो गे? हैं तोर बाप के नौकर कि तोर से के हम नौकर? अच्छा तू हमरा बाप के नहीं नौकर, तू हमरा से के नहीं नौकर। हाँ। केकर नौकरानी मैली के हम महारानी? केकरो ने, हम अपने आप के। अभी 2 महीना हमर बियाह के भेल हन, हैं हमरा पता हो नहीं है कहाँ पर की है नहीं है, ठीक से अभी गांव घर हम घूमबो नहीं केली हन। अब तब जाके हम जैसे बर्तन धोइला जूठ कुट धोइला कहे ने से पैर। अच्छा तो तू जूठ कुठ नहीं धरबी आ तोहर आंठ काठ धो के हम तोरा महारानी बना के चौका पर। हाँ तू धोबी, हम नहीं धोबो। बुढ़वा हमरा इतने फैसिलिटी हमरा देने हैं। बुढ़वा मुंसा के आया बताई बहन पोता के आइयो ओकरा हम बतैबै। तू ए घर के पाछू के जैली 2 महीना पहले से तू महारानी भ गेली। महारानी ने हम तोहर नौकरानी में छियौ। हम महारानी छियै, हीरोइन छियै, हीरोइन। अच्छा ई घर के हीरोइन बुढ़वा मुंसा ले हेबी। हाँ हीरोइन मुझौसा ले हेबी। हाँ। तो टाटी वाला फौती वाला हेजा वाला ले हेबी। तू हमरा लंग नहीं चलतौ। तोरा लंग त सही में चलतो इधर के तू हमर सौतीन छ ना। तोरा हमरा ऐसन फैशन दे के तोरा डा होय हो, सौतिनिया डा हो तो जलन होय कि मौगी एते ऐसन फैशन में रह आ हम बुढ़िया भेल जाय छी, सुखल जाय छी। हम खा पी के छोहरा किशमिश बादाम दूध हॉर्लिक्स एकदम हरियल जाय छी। अच्छा तोरा सब हरिये ने तब निकालबो मलकाई। जो कहे नहीं है सिहा पर जना बुझे करे पर गिरथान भेल छै, अपन बुढ़वा से पर गिरथान भेल छी। कहाँ गए मेरे मरद? ए बुढ़वा से हो मेरे मरद महोदय जी लभ का उद्घाटन कीजिए। ये बात है। बाप रे वहाँ कहाँ रहे छी हमरा हमें छोड़ के? जलिए यहाँ छोहारा आने ले हम। ललिए हाँ छोहारा पैसा छै गिर गेलै। गोछिया से चोरा के हमरा देब बुझली? हाँ, राइट। चौतीन से चोरा के देब। हमरा देखे ला ने चाहे है, हट घड़ी हमरा ठुनकोबेत रहे है, काम करत रहे बुझली? हाँ छोहारा रख दलिए हाँ। मौकी में। हो मेरे मरद हाँ। महोदय जी डांर नहीं अल्लाह काम का करे छै। उद्घाटन हमरा डांर नहीं काम करे कीजिए। छै। मेरे मरद महोदय हमरा डांर नहीं काम जी करे छै। लभ का उद्घाटन ये कथी ले आँख गुर्रै अरे छै? कीजिए ना। अरे ई कथी ले आँख गुर्रै ले ओ नहीं तो- घिढारी में तोरा घिढारी बाकी हमरा के प्रेम देखै है ना, हमरा के त सौतीन के डा होय, सौतीनिया डा। सौतीन तोरा डा होय छौ जे तू हाँ तो कथी ले झगड़ा दुनू करे घिढारी छै? को कई बुढ़वा मुंसा लई को करे पर मुंह के दाल दर रोइले। हाँ। हमरा मन छल बुढ़वा से बियाह करे के त हम केली। तो तोरा कथी ले कथी ला जरै छै? हाँ हमरा कला देह जरत, हमरा देह जरै के बदला तो हम तो तोरा पहलिए अगर 2 महीना पहलिए जे तोरा मटिया तेल में ढार के आग लगा दितियौ ना तही में ठीक छल। तो वह बढ़िया है तोरा। बढ़िया कथी ले जियत रखने छ हमरा में ई सुन दिन लिया, देखैले। एकरा समझा हाँ। दियो नहीं तो फिर बढ़िया है तो भतियान के सरका देब, हम टघरा देब। अब से तू हे दुनू करा सौती हमरा डार का नहीं करे हमरा? छै। हमरा के बुझाय छै हमरा तू गे? पातर देख के तू हमरा पर हमला करबी? तू हमरा से सरबी त हम बुढ़वा मुंसा अरे के वाह। ससार। हाँ तो तू ओकरा या। से सर हम तोरा से साइड देबो। ते दोर हमरा आई के अब बाद जे तू छै, कोनो काम नहीं कर, नहीं कोनो धंधा दुनू कर, साल- हमरा जे मन होते से हम गे करबे। तोहर त 16 सिंगार बाती सो आबरा ने बुढ़वा मुंसा पर छौ ने। हाँ। तू त आई बुढ़वे मुंसा ला के छहकै छी छहकै। से है हमर बुढ़वा त केकरा हम जोन का पर जाइए छ के ले। अच्छा त एकरे इलाज करबो जे तोहर छहकी निकल जेतै। त कर न ओकरा जे करे के कर, हमरा से कोन टेंशन। बुढ़वा मर जेते हम दोसर छोरा संगे उड़ेर जेबै। माय गे माय ई सौतनिया ठीके कहै छै। ये बुढ़वे मुंसा पर त हमर 16 सिंगार बाती सो आबरनिया है टोला पड़ोसा में गांव घर में दर्द आदमी में जे महतीनी बनल छी जे कोई बुढ़वा मुंसा एते ने ई त उरी ढरी के कोन एतबार छै। ई 16 गो से करते कि 32 गो करते, लेकिन हम त नहीं कर सकै छी। से के मारे के बदला त यह सौतिन के मारबै दियो मुंगरी जे भाग जेते जल्दी। गे
हाँ कौन गाड़ दियो तोरा हमारा हाँ, ये हमारा दस गैर दे से लाख पहले तोरे बाप के सारा पर जाके झाड़ा फिर देबो तोरे कोयला बाप उकट के को हेक ना देबो तोर पितिया दादा हो तो परदादा हो तो छरदादा तो सबके कोयला उकट के हेक देबो ये तोरा दादा के ना टीक पर होक देबो हम ये तोरा दादा के थारी में हेक देबो मुंह में हेक देबो चर में दगा देबो जहां तो तहां ए, कथी ले झगड़ा करे जाइ छै जादे हमरा से हाँ। मुंह नहीं लगो नहीं तो बढ़िया से गट्टा के सीधा तोड़ देबो उल्टा देबो तोरा छोड़ देबो गे तोरा की बुझ पड़ै छौ हां ये नंगिया मिर्चाई छी नंगिया नंगिया मिर्चा छी ये कोई गोतर लागबो नंगिया मिर्चा छी तोरा की बुझ ए झगड़ा है ना अरे बाप ए झगड़ा ए बाप तोरा की बुझ हट जा बुढ़वा तू हट जा बुढ़वा हर जा फिर हम को हर फिर हम मार दे सब की तो हमरा ठिकर छै हमरा मार दे को हमरा से आबे कोई ने हम अपने पहलवान खानदान के छे पहलवान खानदान के बाप हमरा भैंसी के दूध पिया के ते हट्ठा का देखो के ने लल होता बहु को बुढ़ारी में हमरा- अला हेमा मालिन सखेर कानबे फलना से आनबे हाँ, की करिए? ताई कत लल होता खन डरे कर अच्छा के रीड तोरल का रील तोड़ के दादा के फोटो स्टेट करा दही हम जा तू हमरा बता। इससे से कोई मतलब नहीं है तू से के हम जे कर जाइ के छी। ए सौती हाँ। तोरा नहीं छौ मतलब तोरा कौन सौतिनिया जन्मा क राहे बाटे छोड़ दल को जुरहर झरहर का तू हमरा घरे ये हमरा हाँ? अखन तक हम त ई 5 गो से के लिए हन मैं अभी के? 50 गो से अभी करे के बाकी है अभी तो हमार बाप जुआन रे। सुनले भेलै हन का गे तोरा जुआनी में आग न लाग जतो गे बाजार ना गिर जातो गे तोरा बुढ़िया अपना सर में आग रहतो। तो गे झोजरी में आग लगे तो झोजरी जो लटकल बूढ़ भेल तो तै में आग लगे तो हम त बूढ़वा बूढ़- पूछतौ न गे हम त बूढ़ भेली हमर सिया बूढ़ भेल त हमरा झोजरी लटकल तोरा ना हेतरे न छला छबारी बन के 16 गो सिया कने फिरै छै हम करबै हमार हाँ? जिया गोते हमरा गे में हम- काबू है गे हम त एके गो सिया के किला पर राज करै छी हाँ गे करे तरह तो अपना से के किला पर राज करता हम राज करे छी तोरा त सब रात निकाल दो जा तोरा हम सब राज निकाल देब देखबी तू देखबी हे मटकी देखबी गे, हे काजू के देखबी साथ खा कर- देखबी किया कर रठी ओए गे मां ओए गे मां ए की बोले तोरा हां के मारला कनी कन रे टुनकी वाला हाँ। तू वाला आदर बघारे ला हमरा ला तोरे मुड़ी मत चढ़ का मुंह पीरी बाइन ए दबो तो हमरा कथी ले मारै छ हां तोरा ने मारबो त केकरा मारियो मोट केबरी के मारे ला जाइए ओइ नानी के मार गन रे हाँ। रे टाटी वाला रे पौती वाला रे राजा वाला रे मारके वाला सारा दुआते ए रे कथी ले ई अवस्था में हमरा गंजन करे रे छै बुढ़ारी में गिठारी हाँ। कली जुआन की छौरी से तू बियाह कली रे हमरा में कोन कमी छलै जे तू हमरा छोड़ के आई मौगिया के पाछू पाछू तू गेली हां गई ऐसे 6 महीना पहले जे छै ना हमरा डाँड़ के रीढ़ टूट गेलै रहा तो जो के हड्डी लगेने रहिए वो हड्डी तू तोड़ देला रे बुझला? टुनी वाला हमार रे शुकुर मना जे छौरा सब के दुआरे तोरा हम ठोठ नहीं दाब के मार लियो हमरा बेटा के बोटला के मौगी मुसा कहते बाप टूरा नहीं तो तोरा के जते जोरा रे बनक पता रे हां आई मटका में से मार किया का अब हम की जानिए योहन बा जेते हां हम जाइ छियो राठुन की वाला हम ले चलो यार हां